जय जोहार संगवारी हो। तो मोर चैनल पीके डिजिटल सेवा चैनल में आप मन के स्वागत हे। तो आप मन ला आज मैं बताहूँ कि खाद्य राशन कार्ड ला आधार के माध्यम से कैसे देखना है, ओकर बारे में। तो ले चलथन, आप सबसे पहले आप मन ला गूगल क्रोम में जाना है। वहाँ आप मन ला वेबसाइट में khadya.cg.nic.in website खोल लेना है। एकर बाद आप मन ला खाद्य नागरिक आपूर्ति में क्लिक करे के बाद यहाँ वेबसाइट में जन भागीदारी ऑप्शन ला क्लिक करना है। ऑप्शन ला क्लिक करे के बाद राशन कार्ड की जानकारी वाले ऑप्शन में जा करके ओमे दो बिंदु मिलही, राशन कार्ड अउ आधार। तो हमला जोन व्यक्ति के राशन कार्ड की जानकारी चाहिए, ओकर आधार ला यहाँ टाइप कर देना है। अउ जैसे आप मन टाइप करहू, टाइप करे के बाद विवरण देखे म जाहू, तो ओकर बाद आप मन आसानी से वो व्यक्ति के परिवार के पूरा जानकारी आप मन ला राशन कार्ड के मिल जाही। धन्यवाद। ऐसे ही हमर चैनल ला देखते रहो अउ इसने वीडियो देखे बर ये चैनल ला सब्सक्राइब करहू अउ लाइक करहू अउ अपन संगवारी मन ला शेयर भी करहू।